हाय कर दो खाली। और हमारे पार्टी में कुछ कह दो अभी तो। हमरो आते चैनल बता दे बता दो ईमान भी बहुत। पार्टी में कुछ कह दो भाई। के समरिका मैं को मंदिर डैम के मोर नाम के आलोक मंदिर डैम के हमारी चैनल के सब्सक्राइब और लाइक कर दबा और इनके पूरा फॉलो कर दबा। और पीछे हमारे रेपाल भाई चलत रहा बना बना तुम्हारे लगे। आज तुम मैं को रेपाल बनाई बिया बांध परी देखी और एक सेकंड देखो पुछो देखो चोरी का अरे छोड़ा मन को लाइक करना छोड़ा का और चोरी मन को लाइक करना ये आया बाबा नहीं का मन चार से लागल लाइक इतने कही के मैं आगे देखो। और हमारे हैशटैग बस कुछ तो है ना चला दे लाइक कर पे करबा ना के रोशन नहीं। हां कुछ बोल दे। अच्छा लाइक करो और फॉलो करो और तो कुछ है बोल दे। और क्या बोलेंगे और क्या बोल क्या मतलब केबी सिर्फ लाइव। हाँ लाइव नहीं है। अरे यूट्यूब में क्या बोलूँगा। अच्छा ये ब्लॉग बना रहे हैं। हाँ केबी सूरज हम लोग सबको आए हैं बियाबान पेरिस हॉल में आए हैं देखने के लिए प्रोग्राम। बहुत मस्त लग रहा है आज इनाग्रेशन के लिए ही आए हैं और काफ़ी लोग भी आए थे। अभी सबको ये लंच के लिए चले गए हैं तो बाकी जितना बचे था टाइम पर हम लोग टिकटॉक कर रहे हैं। टिकटॉक सॉरी रेस बना रहे हैं हम लोग। अभी भी टिकटॉक का बहुत चढ़ गया है तो सबको बताओ कैसा लग रहा है। हम कभी सोचे नहीं थे कि ये सर से मिलेंगे बोल के। देखे हमारी आरी हमें यहाँ हमार फ्रेंड मानी के देखे करवा छोटी नाव के कह दो हाय हेलो कर दो हाय हेलो कर दो। और तो मुस्कान मुस्कान हमारे लजा थे और हमारा पटी है हाय कर दे पटी हाय पटी। छोड़ी से मैं फोन नंबर लगा थो लेकिन नंबर भी देख लेकिन बहुत सोचा थे फेसबुक में फ्रेंड आए हो लेकिन हाय दोस्ती में देखे करवा हमारा प्रोग्राम हो खत्म हो गया खत्म। हाँ भाई हाँ हमारा पटी तो खोल दो कि हमारे पटी माने हमारे दोस्त नहीं का नहीं का देखे करवा हाय हाय कर दो कड़ी हाय कर दो। हमें पार्टी के तो हमारे कि बिहाबान कर मजा आ जाला काइज कर प्रोग्राम। हमार टाइगर भाई मन के भी देख के हमके बहुत खुश लगलक कि हमार प्रोग्राम में आज बहुत दूर से आला और शामिल होला से कर हमें बहुत खुश आई। तो हमार वीडियो मन के पूरा देखब और बहुत लाइक सब्सक्राइब मन करब आगे बढ़ब वीडियो मन के। आज देखे परब कि हमार बांग्ला कितना मन फेमस होलक और कितना झकास बनी है। तो शुरू से पूरा वीडियो के देखभाल पता चली कि कैसे मस्त है हमार जो कि बिहाबान पारिस पूरा सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट से पूरा झकास है यार। आज दोस्तों देख रहा फिर से और हमारा पार्टी मना है और पार्टी देखे भाई इतना तगड़े और ये तो और लगे लगाते कोनो कह दे। हाय दोस्ती बन आज बिहाबान का चार वाला पूरा फाइना पूरा भीड़ रहा है माल मन पूरा अनप सनप पार है। क्या करो एक घंटे के छुट्टी करे के लिए पारली एक झन के सिर्फ टकलो नंबर देवे के कालो नहीं रिजर्व पाल के दुख लगल माने लेकिन छोड़ा ही बात सबके। लेकिन जो वीडियो बनाते तो पूरा लाइक करवा शेयर करवा सब्सक्राइब और जो चैनल नवीन टाइगर नवीन टाइगर के चैनल के पूरा जोश ढकेल दबा आगे सब्सक्राइब कर दिया। तो मैं इतने काम सब मन कर देता और हमार रहीने मैया मने कौन कौन कह देवा हाय कर दो खाली। हां और हमार पार्टी में कुछ कह दो अभी तो हमरो आते चैनल बता दो ईमान भी बहुत यूट्यूबर है कहीं इकर मन भी चैनल है का नाम से है सुशांत नागपुरी बहुत फेमस है राउरकेला एरिया करे के। तो सेकर ले निकर मन चैनल के भी देखबा वो लेल भी वीडियो मना है और हमें सब मिला ही जे कि हमार भी सबकर चैनल है मोर भी अजय नागपुरी स्टार से वीडियो ये यूट्यूब चैनल है तो वहाँ भी जाके तनिक देखबा बहुत ब्लॉग वीडियो मना है आज कर भी वीडियो मन वहाँ डाला है। तो ये सब के कही ला और आगे वीडियो मन के देखत रहा ये तो मजा वीडियो हमें आना ठीक है। और हमें देखो और आगे अब स्टेज के हमें देखो भाई स्टेज देखो टाइगर और हमें ये जगह है कि गिरजा है कि बिहावा गिरजा उद्घाटन करना है और नाइजर टाइगर सब्सक्राइब और शेयर करना और मुन्ना डांस करके खड़ा है डांस नहीं करवा कहने के लिए जगह नहीं के और अपन भीड़ वाला है बोले हमने कभी डांस करा नहीं करा तो हमने मनाती देखा और देखो हमने पहले ये मनोज मनोज तुम देखि बरवा खाना में पहुंचली सूरज हमर गाड़ी गाड़ी रही गाड़ी गाड़ी। हां सूरज के कोनो के सूरज मैं अखन पहुंच गए और दलकीपुर ना हम दलकीपुर रवाना हो जाइल हमें पूरा बड़े स्पीड से आइल तो हम काका पानी हमार नामे नामे राहिल के और हमारा स्टे विकास हमरा तो का है काबो हमार राहिल के दिखा देबे। अरे यार तो के नहीं देखे तो के देखेंगे और हमारा रेफाल मनोज कुछ कह दे भाई। मोर मजा आवाते सीन है लेकिन मैं जाग नहीं पर मुआ डंगा से ये का होला देखा ये का होला का होला देखा का होला बैठ लेवेस्टी नहीं लगा पर नहीं देखा। देखो और हमार पुलिया के देखो बा ई दलकी पुलिया है के सीन बाड़े जो रहे भाई ओ नहीं दिखाओ तो नहीं दिखाओ और दलकी पुलिया कर सीन मजा आए लगा था पूरा और हमार पार्टी बना कुदा है देख बा और राहिल पूरा जो लाजत और हम पे कर्मी का कोनो कह देख देख हाय के कर दे गाड़ी और से जैसे कर दे बैठ दे और हमार ब्लॉग वीडियो बन रहा है दलकी पुलिया में ठीक सीन है पूरा वीडियो और शूट आबा भाई मजा आए जी देखे में और मैं देखबो यहाँ से। नहीं बात कर रहा हूँ।